नोनी हो, मैं डौंडी डहर ल घूम के आत हंव, सही बता रहे हंव। ये लइका मन कोन जनी काकर घर जाके खेलत हे, काकर घर नहीं। ये टूरी मन ला कहाँ खोजंव कथंव? ये तो गली गली खोजत खोजत थक गेंव मैं। मैं कहाँ खोजंव ये मन ला? अरे ये पलटू भाई हस का जी? काय गा भैया? अरे हमर गाँव के टूरी मन ला देखेस का जी? हाव, यही तरफ घूमे बर आए रिहिसे। हाँ। घर डहन जाओ केहेंव तब जाबो गा बाद में कहिके नाचा होथे ते डहन गे होही कथंव। अरे मैं घर डहन देखथंव त दिखबे नइ करे, लइका मन कहाँ गे होही कथंव भाई। ये मन ला गली गली कति खोजहूँ। इकर देखे मोर दिमाग खराब हो जाथे लइका मन के मारे गा। जे काम ला बताथंव ते काम ला करबे नइ करे। अरे ये चंपा चमेली ओ। लाली लाली तोरी लाली चुनरिया, लाली लाली तोरी लाली चुनरिया, माता मैं तोला चढ़ा। मैं तो बन के चिरैया रे उड़ी उड़ी जाऊं, पहाड़ ऊपर बैठे माता। मैं तो बन के चिरैया रे उड़ी उड़ी जाऊं, पहाड़ ऊपर बैठे माता। कइसे रे, कहाँ पिछवा रे? ददा मरत ले चिल्लात हे, चल जल्दी। चल ना दैया। चल। आई बाप रे का। बाप रे का। कस हो? हाँ? तुमन कहाँ गे रहे हो? आई हमन कचरा फेंके गे रहे। कचरा फेंके गे रहे हो? ता? तो का एक एक घंटा लो? एक एक घंटा कथस गा, आज बासी मड़ई म राहत हन। हाँ। त तरिया बांटा म फेंके गे रहेन कचरा ला। हाँ। मार बड़े जन भुंडा मछरी मिलिस, तेला दोनों बहिनी पकड़त रहे। कतेक तोला भुंडा मछरी मिल गयो? कतेक बड़े जन नरवा ते नइ दिखत गा? तेरे कहा के हो? तुमन कोई भुंडा धर सकहू? वही हत किस गा? ये हा सबला सिखोथे। तेरे कहा के हो? उहाँ ईश्वर भैया 5 किलो बायलर लाहे, त ये मछरी कहाथे, देखा? छी, मार बायलर खा खा के हमन देसने काट रहे गऊ। देखे, बायलर ला खा खा के बड़े जान होए, अब अभी वक्त केड़ी हो गे हो कहाथे। त नहीं, मार पोचवा पोचवा ल खवा खवा की। तुमन हा, ए हमर गाँव टूरी मन ला देखथो, ओ मन बढ़िया अपन दुवार अंगना लिप डरे, त तुमन कब लिपहू? आई, काली त लिपे ना बहिनी। तैया। देखे, काली लिपे रहो, आज मत खाओ तुमन। काबर गा? काबर काली गा? खा रहे हो ना? त दाऊ मत खाबे ना या। त? ए! कहते अपन अक्सी आलो उसने कही। त कहते अपन का लइका लोग से कहाथे। कहाँ लौटे देखात रहे? तुमन कहाँ भगात हो? अरे भैया घर जाबो कहात रहिन। वो कैमरा वाले के मत जाबे। काबर? वो कैमरा वाले जगदेव बड़ ठोकथे बतात हूँ। काबर ठोकी? वो हा तुमन एक दिन बतात रहिस मोला। तुंहर घर के लइका मन अब्बड़ घूमथे गा, एक आध दिन में अच्छा ठोकहूँ, पढ़े ओढ़े जाथे कि जाए के। तुमन अनाथों को नहीं आओ। काय बता? तुमन ला कस हो, सियान होत हो, यहाँ तुमन ला देखथों, बड़े बड़े, बड़े बड़े बाढ़ गे हो। अरे बढ़िया काम वाम करते त मोला कमाए नइ लगतिस बेटी हो। तुमन एक काम करो, झउहा धरो, अउ एक एक झउहा गोबर बीन के लाओ, अउ दुवार अंगना ल मस्त लिप डरो। ठीक है, हम नहीं जान। काबर? काबर कथस? इहाँ के बइला मन अब्बड़ मारथे एक तो, त नया? तैया? तैया? तोला बइला मारही, त काकरो कुकुर कुदाथे कहूँ। तेरे कहाँ के हो? जे काम ले तियार में रहते, काम ला करना नहीं। त का बइला के पाछू पाछू जात रहबे? त गोबर नहीं मिला, बइला के पाछू पाछू जात रहे ना। अरे, गौठान डहन गरवा ढिलाथे, उहाँ तो कतरो गोबर मिलथे। झउहा धरो, अउ दूनों बहिनी एक एक झउहा गोबर लाओ, अउ ओकर बाद अंगना वाला दीपो, तहन मस्त खाना वाना बना के रखो। चल ना तैया जाबो का? आई चल या जाबो। अउ देखो, अपन रास्ता में जाना है बेटी हो, अपन रास्ता में आना है, काकरो संग झगड़ा लड़ाई मत हो। नहीं, नहीं करन गा। जा जल्दी जाओ। देखो गा, मैं हमर घर के लइका मन ला बता के गे रहेंव कि मैं लोहारा जाथों बेटा, अइसे कहिके, अउ तुमन मोर आतले घर के काम ला करके रखहू, अइसे कहिके बता के गे रहेंव। ना घर में हवे, ना कचरा मन ला बहारे हे, न कहीं नहीं। अउ कोन जन कहाँ निकले हे, कहाँ नहीं। अब मैं कोन ला पूछों? तेकर ले अच्छा मैं ए भैया ला पूछ। अरे, ए भैया, हमर घर के लइका मन ला देखे हस का गा, ओ लेड़गा अउ कोंदा ला? हैं? देखे हस का? कते डहा हवे गा? हैं? अइसे? अब ले ना, अब वहू देखे हों कथे, बता नहीं सकत कहाँ देखे हे न कहाँ नहीं। अब तेकर ले मैं ये पलटू भैया ला पूछ लेथों। ए भैया। का जी? अरे हमर घर के वो लेड़गा अउ कोंदा ल देखे हस का जी? ओ लेड़गा कोंदा मन तो नरवा म मछरी पेलत रहिसे गा। मछरी पेलत रहिसे? त गा। अरे चमकाए तो रहते यार। ओ मन तो मुही ल चमका दिस गा। अइसे? तुही ल चमका दिस? अरे का करबे, उकर मारे मैं परेशान हों। एक तो एक झन लेड़गा हवे, एक झन कोंदा, कहीं बात कबे मानबे नहीं करे। देख, अभी घर के काम ला करहूँ रे, अइसे कहेंव, तो मन कोन जान के डहवा मछरी धरे ल गे हे कथे। अब मैं ओमन ला कहाँ खोजहूँ, तेकर ले, ई त ले आवाज लगा लो। अरे ये चंदू! सुन, ये सुन लक्की मोर मया पीरा के संगवारी रे, आजा नैना पी, आजा रे, आजा रे, आजा नैना पी, आजा रे, आजा रे। सुन, सुन मोर मया पीरा के संगवारी रे, आजा नैना पी, आजा रे, आजा रे, आजा नैना पी, आजा रे, आजा रे। एक नंबर सुर धरत हों, ततिक जाते बिचकई देथस रे। अरे चल रे, ददा बलात हे रे। हमर बबा त कब के मरे हे बे? वाह। अरे हमर बाप ह चिल्लात हे जी। वाह, ते काकर का बाघ निंगे? अरे हमर ददा बे। मोर दिमाग खराब मत कर। हमर बाबूजी चिल्लात हे जी। Dad, dad, dad. वाह। चल, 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 चल भाई। आजा नैना पी, आजा रे, आजा रे, आजा नैना पी, आजा रे, आजा रे। पाँव परत ददा। खुशी रहो। कस रे भैरा, तोर आँखी वाँखी दिखथे के नहीं दिखे? एक तो अइसे कान के भैरा हस, अउ ओकर ऊपर आँख झपात हस। रे, ए भैरा, कहाँ गे रहे रे? काला खा हों बे? वाह। अरे, कहाँ गे रहे हो, कहा तो? काला खा हों, काला खा हों? भैरा कहीं के वइसन नहीं पूछत हों मैं। ते बता रे, कहाँ गे रहे हो? दादा। हाँ। हमन का मनात रहेन? मड़ई। वाह, कहाँ लड़ई होत भाई? रहा तहन लड़ई के बात ला उरकन दे तहन बताहूँ। सुन ना दादा, हाँ। हमन मड़ई गेन। हाँ। ओ, इतना भरा रहे, मड़ई ह कच, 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 कच करे आदमी अइसे? मारेगा। हाँ, हमन ओ पार रहेन त ले दे के पार आएन। अतना भीड़? इतना भीड़, मिठाई दुकान तो वाले दे नहीं सकत रहिसे। देखे ते, हाँ। आज चल रे भाई, भैरा चल कहीं कुछ खाबो रे, तहन जाबो घर अइसे के। हाँ, हाँ। तब वो का कथे, "नहीं भाई, चल अंडा खाबो," अइसे कथे। ए भाई, डंडा। हाँ, अइसने किहिस डंडा, तब मोर दिमाग खराब हो गे, "ते के ठी अंडा खाबे रे?" केहेंव मैं। हाँ। तब "मैं तीन ठी खाहूँ भाई," अइसे कथे। त चल महूँ एक ठिन खाहूँ यार, चार ठन हो जाही के। हाँ। है नी? त हमन देखत देखत 2 घंटा हो गे। अंडा वाले ला। हाँ। इतना भीड़ हो, दे नहीं सकत रहे। अंडा वाले तक रे? हाँ, हमर दिमाग खराब होय, दू तीन क्रेट ला पिचक के भगा। वाह रे, वाह रे, अंडा वाले हो, तुमन अंडा दे नहीं सके त ओकर अंडा ल पिचक पुचका के भगा गेव। अउ अच्छा हो गे, तुमन ओ जगह ले भगा के आ गे होते। नहीं तो कोई अंडा वाले तुमला सपड़ा परतिस ना, तुमला उहीच कर इतना मरई मारतिस, तुमन घर आ नहीं सकते हो। अउ मैं एती तुमला खोजतेच रहतेंव। हाँ, बने हो गे भगा के आ गेन ते दादा। ता, कस रे? अब मैं तुमला का बता के रहेंव कि बेटा मैं लोहारा जात हूँ, मोर आत ले घर के काम ला करहूँ, अइसे कहिके बता रहे हों नी? हाँ। करे हो रे? काबर नहीं करो? ढेर लगथे। वाह, ढेर लगही। अउ कोई एक आध झन इहाँ के मन कही, तोर संगवारी मन, "चल भाई रे, हमर घर काम करबो," दौड़त चल देबे। वाह, वो मन मोर पिए ल देथे। अइसे देथो ना, चेथी डहा ला पिए ल देथे। कब ले सीखे हस रे ते दारू पिए बर? हैं? सूंघथों, पियों नहीं। देव का एक आध ठेंगा। दूसरा घर के काम करे बर तैयार, अउ घर के काम म असकट लगथे। हैं? रे भैरा, एती आ रे। वाह। ए, एती आ। तुंहर से घर के काम कहीं नहीं होय, है नी? अब काम ला नहीं करे त नहीं करे, त एक ठन काम ला त कर दे रहतेव, गाय बंधाय, बछरू बंधाय, बइला बंधाय, त कम से कम ओला धो के त ला ले रहतेव। दादा। हाँ। मैं ये कथों तोला का। का कथस बेटा? बइला बंधा हे। हाँ। गाय बंधा हे। हाँ। बछरू बंधा हे। त ये बता, तोर आँखी नहीं दिखत हे रे? त ये बछरू के दाई ददा लक्कन नहीं हे? लक्कन नहीं हे वाले। अरे ढिलबे त जाही। त ढिले लगही गा? नहीं, अइसने चल दिही। ले गा, बड़ डर होत हे। घर के काम तुंहर से नहीं होय। अब एक काम अउ करो तुमन। रे भैरा, जा झउहा लाबे रे। वाह। दौड़त जा, अउ जल्दी आबे। जा, दौड़त, उकर का मांगबे, उकर का, उकर का, उकर का नहीं, तिकर का मांगबे। कहाँ हे गउहाँ रे? वाह। कहाँ गउहाँ हे? ये हरे गउहाँ, मैं कोई ठोना के दिस, पट ले मरी जबे ते। दादा हा झउहा कहात हे त ये गउहाँ खोजत हे। मैं लात हूँ दादा। ते जा रे, ते जल्दी ला झउहा, ये भैरा लीकर रखे हों। अउ दादा। फेर एकर का खंगे, का होगे रे? अउ तोर बिहाव होगे जी? वाह, भारी एकदम सवाल करथे यहू भैरा। अरे त मोर बिहाव होय त तुमन हवो का जी? मोर बिहाव नहीं होय नी जी। वाह, अरे तोर नहीं रे, मोर। तोर? हाँ। दादा। हाँ। तोर बिहाव काकर सन होय जी? परेशान कर दिस गा ये लइका ह। अरे तोर दाई सन होय रे। वाह, काकर बाई सन कथे? अरे तोर दाई सन। मोर? त? त ओइसन में हमरो बिहाव कर। काकर सन करहूँ रे? तोर दाई सन। एक मिनट देखो ना। वाह रे भैरा, अच्छा विचारे हस, है नी? ए पर आओ रे। झउहा ला डरे ना। आओ, ये दे। ये झउहा ल धरो अउ तुमन दोनों भाई गोबर बीने ब जाओ। चल रे, अरे भैरा, चल रे। चल रे। वा रे मन मोहनी तैं मन मोर मोहिता रे। वा रे मन मोहनी तैं मन मोहिता रे, मन मोहिता रे, मन मोहिता रे, तन लघु रहिता रे। वा रे मन मोहनी तैं मन वाह। त तोर नी दिखे आँखी हा? ए ह त नी सुने, नी सुने, त का ये डहाले नी देख सकत हस? हैं? अरे सुन रे, यहाँ गरु गाय ल तभी ढीले नहीं हे रे, सब यहाँ नाचा देखत हे, त कोन ह ढीलही? त एक काम करथन, अभी गरु गाय नी ढीला हे, सब ढीलही ना, तहन बीन के गोबर ला धर के जाबो, त ए करा बैठ, मैं ए करा बैठ। अई सुनत हस दामेश्वरी? का या? हाय, हदे एको ठन गरवा नी दिखत या। अई वही दिन बसरू आ दिया, पंडरी पंडरी दिखत त। अई, ओ नानचुन बसरू हवा, अतरी कुन दिखत हव। अई, हाव कया, चल न तब बैठ के देखबो, अई तहन बीनबो। भाई, चल न तया। ते मोल चिल्लाहस का जी? माँ कसम भाई, मैं नहीं चिल्लाऊं। वो काय खदबिद खदबिदात रे। ए भैरा, वाह! यहाँ दे तो वह सब गरु गाय मन आ गे रे। अउ वह भैंसा तको आ हे रे। वह चिखला म बैठ गे हे रे। अरे भैरा, अरे, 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 टेकाय लगबे झउहा रे। रे! एती आ, एती। मोला मारबे बे। त कतिक जान के चिल्लात हों तोला रे। अरे वहा दे भैंसा आगे, भैला आगे, अउ वह गाय तको आगे रे। एक काम कर, अरे नहीं रे, सटारा मारही रे। ते हाँ, ए झउहा ल धरे लग मोर सन, अउ जैसे कहूँ नहीं, तैसे माड़ा। ये रहना ना। ऐसे कर, एक काम कर, ते धर एक हाथ में, एक हाथ में मैं धर। चल, जैसे कहूँ तैसे तोरे को कहना है। चल, गोबर दे। ए, मोला दिखे, नहीं दिखे, ओए। कैसे? तोर कहीं दिखथे, नहीं दिखे, हैं? जाना मन वाला गरवा समझ के पीछे में झउहा टेकत हस। अउ मैं हा तोला बैठे हे कहिके मैं तोल पड़िया चे कहत रहेंव। तो शरम नहीं लगे? अब ये पूछी ल देखे तोल पड़िया चे कहत रहेंव। हाँ ना, अब ओकर बइठ के कइसे करत रहे वो? एकर बइठ के? हाँ? गरवा आही, हाँ। गोबर दिही, हाँ। गोबर ला बीनबो, अउ घर जाबो कहिके बइठे रही। तहू मन गोबर बीने बर आहव? त तहू आहस रे। तब? आई। त एके झिन आहस वो? कहाँ रे, हम तीन झन आहन। हैं? वाह, अइसन में गड़बड़ होगे। कहाँ हे तब वो? वहाँ ना देख। वो। ए रे भैरा, वहाँ, रे। अरे पाछू डहन ला देख ना रे, वहाँ गरवा। अरे वो, अरे भैरा, वो हा पाछू डहन ला देख कथों त ये मोर पाछू डहन ला देख। अरे वहाँ दे देख वो दो। वाह, टूरी आहे, टूरी आहे, टूरी। त मार खाबे ते हर। मैं बोलों का रे भाई? काला खोलबे बे? अरे मैं गोठियाव का कथों जी? हैं? मैं गोठियाव का कथों? पूछबे? हाँ। पूछ भाई, पूछ भाई। हाँ, हाँ। अउ नी बताही नी? हाँ। साले मन ला तीनों झन ला नंगत ढूंसे। अइसे? ते लुका देख तो, ते लुका, उड़ा कुछ नहीं यार। एक कन, एक कन को। आई तो सीटी पर टुरा हो, जा बाहर। आई मोला पारत या? ता तोला पारत। का होगे रे, बता ना, का बता, बता रे, बता ना, का बता, बता रे। हाय, ले देख, मैं हा जियत हों, एकर का ये दादा, वह झंझटक पुदक, झंझटक पुदक। मैं तोला नी बला हूँ वो महतारी। त मैं तोर महतारी हरों रे। मैं दूसरा वाले ल बला हूँ वो। कोन ला बुला हस? ओ पियर वाले ला। ऐ चमेली रे। त? ए टुरी। ऐ का टुरा? क्या बोलती तू? क्या मैं बोलूं? सुन। सुना। जाबो का बखरी डहर? चुप रह, मेरी का। वाह रे भैरा, ना तोर कान में ठिकाना, ना कहीं में ठिकाना, तब बखरी डहर जा कइसे करहू रे? सेमी टोरबो रे। वाह, अभी सेमी के नार ह सब फूल मन झरत हे, का थोथना ल टोरबे? ऐ तोल बुलात या? ऐ मोला बुलात या? त? का होगे रे, काबर चिल्लात हस? कइसे करथस रे? ये एक नंबर मस्त दिखत हस वो। तारी मैं तो रोज के ब्यूटी पार्लर जात हूँ। गऊ। ता? त अइसन में महूँ ल लेगबे वो। चुप रे, उहाँ टूरा मन नी जाय रे। अरे, तुंहर दूसरा वाला हे का वो? ता? हाँ, हमार अलग वाला हे। ओए। एक कन माखुर दे निया। अरे यार, अभी मेरा स्टार्ट हुआ है, अउ ते हा मोला चूना माखुर में भुलवात हस रे। ते चुप्पे बइठ ना एक कन दोस्त। ए वो। काय रे? तोर होगे हे वो? का हरे? तोर बिहाव वो? नहीं होही। नहीं हो हे? ता? गऊ। तरी। ईमान से। कइसे करथस रे? ता तोल के साल चलत हे वो? मोला त अभी 16 साल, 16 साल चलत री। 16,000 चलत हे? 16 का होथे? हाँ। 16 साल कथे रे? अरे भैरा, वाह, अभी टूरी ला तो 16 चलत हे रे। अभी टूरी एकदम केवची हे रे। हाँ भाई, जुरही त बिहाव करबे रे। वाह। सुन ना वो। काय रे? अभी तोला 16 चलत हे। हाँ। अउ तोला तो 2 साल बाचे, 18 साल होय बा वो। तरी। अउ मोला तो 21 साल होय बा, 2-3 दिन बाचे हे वो। आई? ता ओतिक दिन ले कइसे करबो वो? कइसे करबो रे? हैं? कइसे करबो? ते ह 2 साल ले बइठ के रबे। हाँ। अउ मैं ह 2-3 दिन बइठ के रहूं। हाँ। त मोर ह जादा दिन हे, तोर ह 2 साल कम हे वो। कइसे गोठियाथस रे? त ओतिक दिन ले कइसे करबो वो? कहीं सोचे हस रे? मैं ह सोचे हंव। का सोचे हस? एक नंबर सोचे हंव। काला सोचे हस तरी? ते ह मोर नंबर ला धर के ते लेग जा। हाँ। अउ तोर नंबर ला मोला दे दे। आई, तहन कइसे होही तरी? हाँ? कइसे होही? आजकल के नौजवान मन कइसे करथे, नी जानस? कइसे करथे री? ते तुंहर घर रबे। हाँ। अउ मैं हमर घर रहूं। तहन री? जे खा के। हाँ। आजकल के छोकरी छोकरा मन। हाँ। ते कथरी ल ओढ़बे। हाँ। अउ मैं चद्दर ला ओढ़हूं। तहन कइसे होही रे? तहन टुर्रु फुसुर, टुर्रु फुसुर, टुर्रु फुसुर गोठियाएंगे। अरे, तोर सकल ला कभू आईना म देखे हस? कइसे दिखथस रे, कुकुर मुंह के? तोर दाई ला। का करे मोर दाई ला? तोर दाई मैं सास कहूँ वो। चुप रे लेड़गा, कपड़ा लत्ता निकाले, कइसे चिरा गे रे? जा, तोर एहे में नाक में सुसु निंग जा। तोर नाक में निंग जा। ए रे भैरा, ए भैरा, मोर वाले पोंक दिस रे। भाई, कहूँ जी? वाह, त ते नी जानस जी, मोला छोटू कबे जी, छोटू। वाह, ददा ह सारा कहल कहा बे। वाह, कान के धूत तोर कान चिथा दी अभी। कहते हैं भाई भाटो कहत हो। हैं? जा, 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 ते बोल तो, ते बोल तो। मैं फोड़थों रे। हाँ, ले फोड़, जा। अई तो चिल्लाथे या? सिया ते काले मुहिच ला बुलाथे। काय झाला रे, कसनी बोलावला? अउ ढकेलथे साले हा। आ भला। का किहिस रे? हैं? का किहिस? अरे, ओहा मराठी में काय बलोलस, काय झाला किहिस? त ओला बता लइका झाला कहिके। का बोलास ते? चुपचाप नी बता सकस? तोला नी बलाओं। त कोन ला बुलाहस रे? अब चल, तू ही बला ले, समझ गे ना जी। बता ना, काबर बुलाहस तेला? तोला नी बलाओं। त कोन ला बुलाहस? नानचुन, नानचुन। ए, चंपा रे, चंपा तोला बुलात हे। ए, मोला बुलात हे? ए, का होगे रे, काबर बुला? कइसे करत हस रे? झपाय परत हस। अरे गोठिया ना रे भैरा। काबर बुलाहूं भाई? वो त का मैं जानहूं। ते ह तो जा, मैं बलात हूं कथा, ते जा बला। कइसे कहूं? अरे, त को कहीं पूछू का नहीं यार, ओला यार। पूछू? त पूछ। त मैं हंसिया नी धरे, का मैं पूछूं? मैं तोला बसला म पूछूं। अरे कहीं कुछु पूछ ना जी, कहीं कुछु गोठिया। अउ तोर होगे तसने होगे हो। का होगे तइसन होगे? वाह, काला खोगे कथे रे। वाह। का होगे कथे? काला खोगे कथे। त जाओ ना वो डहा दोनों कोई खोजहू। अउ ते नी जा। मोला नी उसरत हे। अरे वो हा अभी होय नहीं हे कहा, ते हा काला खोजत। बिहाव ओ बिहाव। अई बिहाव कथस, मोर त अभी बिहाव नी होय। गऊ। ता। अउ लोग लइका के झन हे? शरम नी आथे? जब बिहाव नी होय कहात कहाँ लोग लइका इटराल करत गोठियाथस। हाव रे। त का मेंह जानहूं रे? त हमर मौसी कइसे आगे रिहिस बे? वाह! ए हम मौसी के बात ला मत उगाड़ रे। वो कब के उढ़रिया भगा हे, का करे हे ते मौसी के बात ला गोठिया। मैं दे दूं नहीं त बने गोठिया। त तोर दाई बिहाव करही का ओ? मोर दाई का बिहाव करही रे? वाह रे, वाह रे भैरा, ओकर दाई ह बिहाव करे हे त ले देख बिचारी दुनिया ल देखत हे। तोर वो तोर। आई मोर ला कथस, मोर त अभी उमर नी होही। आई, ओए। उमा नाम हे कथे उमा। वाह रे भैरा, मैं का बताऊं तइसे लग जाथे। अभी ओकर उमर नी होय हे, त यह उमा नाम हे, उमा नाम हे, उमा। कान के देतो त अभी चिथा जी कान। अरे अभी उमर नी होय हे जी, ओकर साल नी होय हे। गऊ। त अउ मैं वहाँ उमा नाम हे कहा। तो थोथना नाम हे। त बिहाव करबे का ओ? चुप रे, हम नहीं करन। जा रे, गाड़ी लगा, बरतिया जाबो, करबो कथे। जा रे, ते हा गेड़ा खवाबे हमन। अरे बने गोठिया, वो नी करो कहा थे, तब ते काबर जबरदस्ती करहूं कहा थे। ओ बने पूछ डारे टप्पू सब। ए टुरी। काय टुरा? तैं मोर हथौड़ी टुरी, मैं तोर खीला। अच्छा। तैं मोर बड़ा पुड़ी, मैं तोर चीला। ऐसे? न रे। तैं मोर मुसवा टुरी, मैं तोर बीला। अउ बिहाव होही तहन फोरबो अब्बड़ अकन पीला। अउ मैं अब्बड़ अकन ले बनुआती कुन मोसा न रे। इकर मन के चक्कर में रहबो नी, गरवा गरवा भगा दी, चल बहिनी, ऐसे ही आ। ए टुरी! ए गोबर ला झन छूबे, झन छूबे। काबर? नहीं ते मोला एक आँखी मोला मार दे। ए जहुरिया ला संगवारी ला। मोर एहे गंवा गे, खोजे लग। कइसे कर, का गंवा गे? मोर एहे गंवा गे वो। खोजत रहो। वहाँ तो देख। काय रे? आमा रुख में भैंसा चघे। कते कर रे? उई दे, उई दे, उई दे। कहाँ हे रे? उई दे वो। कते कर रे? ये दई। ले करी तो। ए, ए भैरा, ए रे, मोर एहे गंवा गे रे। एहे गंवा गे रे। ए, उठ ना रे। का? हाय, ते काला कइसे करत रे? वाह, वो टूरी के दिमाग हे त नहीं। कइसे जी? कोई आमा रुख में भैंसा चघही। वाह। अउ ओसने केहेंव रे। हाँ। वो टूरी उही डाहन ला देखिस। हाँ। मैं पप्पी लेते हूँ। वाह। अउ मोर 10 के सिक्का कइसे चिक ले बाजिस रे कहा। अउ मैं नंगत खोजत हूँ। अउ ये ढापुक ले पप्पी लेथे। वाह रे, वाह रे भैरा। दिमाग तो तू ही दे दे। जा रे, जा रे, बोले, बोल रे, बोल रे। ए टूरी। अई मोला बुलाथे का या? का होगे रे? का होगे? ते बिहाव करबे का? नहीं करों रे, अभी तो पढ़ाई करत हूँ। वाह, कढ़ाई बेचत कथे, चाय गंजी मांग ना भाई, चाय गंजी आ। ओ, मोला एक दर्जन ओप दे देबे। भैरा हो का रे, अंते तंते सुनथो, पढ़ाई करत का अत्ता? काला कथे हो? फर्स्ट ईयर करत हो। कते करो फट गे रे। लुका रे। हाय। फर्स्ट ईयर रे, 12वीं के बाद 13वीं ल कथे दाई फर्स्ट ईयर। या, एकर ददा मरिस होही का 13वीं मानबो कथे बे। हत कही भैरा। ओइसन बात नोहे रे भैरा। त? ओ हा अभी अइसन पढ़ाई लिखाई करत हे रे। गौ। अउ ते वहाँ कढ़ाई बेचत हे कथा। त बिहाव करबे का? नहीं करो रे। त बुढ़ात जबे हो। नहीं बुढ़ाओं, वहाँ कतको झन ले गई है। त वो बबा जाबे। चल दे बताई बुलाही दे। ए मइके म टूरी बुढ़ा जबे। सक्सेस पॉइंट खड़बद्दा, 3 पॉइंट से आगे। वाह, अब बोनस ला होते कोन दिही बे? अउ ते बोनस ला कई किस टाइप से लेस रे? ए, अच्छा बोझा साले ला। तभे बोनस ह दिखबे नहीं करत रहिसे। वाह, वाह, अपने रसीट ले, गोबर लद ले गे रे। अब दादा खिसियाही। हैं? चल दादा, देखा तो चल घट्टा जा। चल भाई, चल। दादा। लगथे टूरा मन गोबर बिन के आगे। दादा गा। त तोला का होगे, बने गोबर बिने ल गे रहे हो का रे? काबर रोवत हस? ए! अरे बताबे तब का होइस का नहीं, इहाँ घर में आके रोए चालू कर दे हस। दादा। हाँ। गोबर ह टूरी लेगे। हे! गोबर ह टूरी लेगी? गोबर ल टूरी मन लेगिस होही। हाँ, ओसने। अउ ते सब बात ला बतात हस, अउ एक झन टूरी ल बोजे रहे हो, तेला त नहीं बतात ते। एती आ रे ते। एती आ कहात हों ना। ए भैरा, एती आ। रे, मत आबे निक में फटिक के दूं ईटा। ए, एती आथस के नहीं आस रे? भाई, ओए। मैं सुतात हों। मैं तुमला ये पूछथों, मैं तुमला गोबर बिने भेजे रहेंव के टूरी मन ला बोजे भेजे रहेंव? कइसे रे? काकर घर टूरी ल बोजे हस? काकर घर धुरी हे कथे रे? काकर टुरी ल बोले हस ये बता, अउ कोई वो टुरी अपन घर में जाही, अपन ददा ल बताही, त ओकर ददा तोर बर ठेंगा धर के इतना मरई मारही ना, ते पूछ मत। अउ टुरी ल बोले हों कहा। ददा! का होगे? हम बिहाव करेंगे। वाह, वाह रे भैरा, एक तो सुने ला नहीं सके, अउ बिहाव करबो कहत हे। नहीं करना हे बिहाव विहाव। वाह रे, वाह रे भैरा, तेहा बिहाव करबे रे? अरे कोई मान ले जाए, कोई भौजी आगे, अउ ते कोई नी सुनबे। चल ना हो, लोहारा के मड़ई जाबो जोड़ी कही। ले ना, मोटरसाइकिल ला फट ले निकालो। अइसे कही त ते काला धर के निकालबे, वो भैंसा गाड़ी ल धर के निकालबे। ते मरबे त बाँचबे रे। हैं? मैं बिहाव करहूँ यार। ते काकर संग करबे रे? गोबर बिने ला रहिस ते टूरी मन सन। वाह, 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 महूँ करहूँ अइसन रे। हाँ, गोबर चोट्टी मन सन, महूँ करहूँ। जा, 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 पूछ, पूछ रे, पूछ रे। वाह रे, वाह रे, लेड़गा भैरा हो। अब वो रे, एती आ तो, ते तो अभी शादी नहीं करों कहत रहे, हैं? अउ अभी गोबर बिने ला रहिस ते टूरी मन साथ शादी करहूँ, अइसे तहूँ तैयार होगे। मतलब तुमन गोबर बिने ल गे रहे हो, ओती ल सुनता हो का हो? घर में जाबो, ददा ला कबो कि हमन बिहाव करबो कही, है नी? वाह। अउ कोई तुमन गोबर बिनइया टूरी मन से शादी करबो कहत हो, अउ ए टूरा ह एक झन ला बोजे हों कथे, अउ कोई उही टूरी होही त? ओ ददा नो हरे गा, नो हरे वो हा। त कोन हे? ओ तो वो हा अर्जुन दम रथे वो। त एती काबर आहे त रे? वो हा गोबर बिने सीखे ला। वाह, वाह रे, गोबर बिने सीखे ल ही। त उकर मन से बिहाव करहू, गोबर बिनइया मन से? करबे रे भैरा, अइसन करबे रे। त ये बता, ओमन कोन गांव के रे? कोन गांव के रे? आय? चिखली के, चिखली के। चिखली के? हाँ। त ओकर वाह, चल ना, वो चिखली में जाबो, अउ मोर दोस्त देवी ल पूछबो। अइसे? हाँ। त घर ला देखे हो? हे, वो टूरा ल पूछहूँ तहन बता डर। अइसे? चल, चल। मैं तुकर घर ला घलो देखे हूँ। देखे हस? एक दिन भाड़ी ल कूदत रहेंव, मोर माड़ी सोला गे रिहिस। अरे, कब कब भाड़ी कूदे ल चल देस? वाह रे भैरा, देखे हस ते सही बता, नहीं कोई काकरो दूसरा घर लेग देबे ना, त वहू गड़बड़ हो जाही। ओ मोर दोस्त ल पूछहूँ तहन बता। हाँ, चल, चल, चल। मोर दोस्त ल चिल्ला रे। चिल्ला ना। देवी भाई। का जी? तुम्हारे यहाँ लड़की मिलेगा क्या, लड़की? कैसा वाला लड़की जी? हैं? कैसा लड़की? मेरे लिए ऐसा वाला। अउ ए टूरा बर अइसन वाला। वाह! त का मैं अइसन ला लेके का मैं ह पोलहूँ पासहूँ बाढ़हूँ रे? देख, ओइसन मन ला लाबे त भागे उड़े के डर नहीं रहय। वाह! बने इंतजाम जमात हस, बने पूछ तो। देवी पूछ, नी पूछस? ए दादा। हाँ। ए ह नी पूछत हे, लगभग उकर घर ह मोला इही हरे तइसे लगथे। इही हरे, हरे, ए भैरा, ते देखे हस घर ला, ई घर हरे नी? हाँ। हाँ, हरे कथे। त कोन चिल्लाही? ए भैरा ला चिल्लाय ल कबो। चिल्लाय ल का ना ता। रे, चल, आवाज लगा भैरा। दादा। हाँ। इकर घर दरवाजा लगे हे त? अरे दरवाजा लगे, सकरी नी लगे, भीतरी में होही सगा मन। अइसे? हव, आवाज लगाबे ना, सुनही तहन निकलही। हव, दरवाजा खोलो न बे। वाह रे भैरा, एती आ रे, ए, एती आ। तोला वइसने चिल्लाय ल केहेंव रे, हैं? अरे आराम से चिल्ला जी, आराम से। आराम से। हाँ। दरवाजा ल खोलो न दादा। ओ बइठे हे ते मन नी सुनत हे। दरवाजा ल खोलो न दादा वाले। ए भैया, ए! वाह! अरे जा ना बने चिल्ला ना रे। ते हा अतकी पन चिल्लाबे ना तो बइठे तहू मन नी सुनी। अरे भैरा, प्यार से चिल्ला बेटा, प्यार से। प्यार से? हाँ। दरवाजा खोल कुत्ते। जा। फेर मैं नी आवंव। कस रे भैरा, मैं तोला मस्त चिल्लही, आवाज लगही कहिके बोलत हों त वो दरवाजा, अइसने में कोई, अच्छा होगे कि सगा नी सुनिस, अगर सुने रहतिस ना, सीधा इहाँ ले ठेंगा धर के निकलतिस अउ हमला सीधा बेंदाड़ी के रस्ता डहा कुदातिस। ओ बुला ओला। ते आबे त नी आस। हाँ? आबे त नी आस। मैं तो आहूँ भाई, तोर बर तो वो भैरी देखे बर आहन, भैरी। भैरी। ए, एती आओ रे। भैरी देखे ला। ए, तुमन इकर बइठे रहा, मैं चिल्लात हों। हौ। अउ मैं तुमन ला कानो कान बतात हों, हैं? हौ। आवाज नी निकालना हे, चुपचाप बइठे रहो, जो भी बात करहूँ मैं करहूँ। ओसन में गड़बड़ कर देहू तुमन ह। चुपचाप बइठना हे तुमन ला। अरे ये सगा पारा नहीं हो का जी? अरे कोन हे जी? ये नौ ठाकुर ले कहे रहे हों, काली मड़ई हे, काली बनाबे कहिके बता रहे हों। गरम पानी के व्यवस्था। आज आ गे हे। गरम पानी के व्यवस्था बस रे। तुमन ह मोला इहाँ ला के वा नौ ठाकुर कहलात हो रे। का कथे? नौवे कथे हमन ला। हमन ला? त? मोला त आन दे बहिरी रहा। अइसे? कोन नौवे, कोन ठाकुर तेला मैं बताथों। कोन सगा ला त बला, सगा नी चिन्ही जी। अइसे चल ठीक हे। अउ कोई ए दारी अउ अइसने किस, त मैं सीधा तुमन ला मारहूँ, बता देथंव, मैं घर रेंग दूँ। नहीं, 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 ते मोर राज ले टेंशन मत ले न दादा। वाह। अरे ये सगा, अरे हमन नौवा नोवन जी, हमन सगा हरन, बेंदाड़ी रथन। सगा हरो? हव। अच्छा, ले आत हों। कोन गाँव के सगा आ जाथे, ठउका के बेर कथंव भाई। अच्छा, चाय पानी पियत हे, ततरिक जान आ जाथे सगा घलो। अरे वाह। जय ले, जय बूढ़ा देव। जय बूढ़ा देव, जय बूढ़ा देव। जय बूढ़ा देव, जय बूढ़ा देव। अउ बइठे तीन चार ठन पीढ़ा देव। हमन हा गरम पानी म नी बनान। हाँ। हमन हा ठंडा पानी म बनाथन। ठंडा पानी म बनाथव? उही म उसरथे। अउ हमन बॉयलर ला कइसे करथन रे? ओसने करथन। अरे सुनत हस सगा, वइसन बात नो हे जी। मैं हा बला रहे हों काली 11 बजे नौ ठाकुर ला। हाँ। त वो थोड़ा काम हे जी, आज नी आंव, काली आहूँ अइसे कहिके बता रहिस हे। त मैं कथंव ठउका मउका के नौ ठाकुर आ गे कहिके, तुमन ला नौ ठाकुर का कहत रहे जी, धोखा हो गे। हमला नौ समझ बता जी। अरे गलती हो गिस हे बाबा, गलती हो गिस हे। त कइसे आहो जी? रेंगत जी। बड़ा विचित्र सगा हे भाई। अरे रेंगत आहो तेला जानत हों गा, कइसन ढंग के आहो कथंव? वो का हे, इकर घर पता मिलिस न रे। हाँ, हव जी, हव जी। दू ठन पोई हे कहिके। वाह। ए भैरा, ते ह इहाँ कुकरी खोजे ला हस कि टूरी खोजे ला हस? हैं? दू ठन पोई होही कहिके। वाह, मैं तुमला बार-बार बोले रहेंव ना, चुपचाप। ए, ते काला देखत हस ओती? चुपचाप बइठो। चुप्पे रबे रे। का हे सगा? हाँ। हमला पता चलिस हाँ। कि खलबत्तर में हाँ। लड़की हे शादी करइया अइसे कहिके। हाँ। राधू कोर्राम घा तोरे नाम हे? हाँ। हम पूछेन तुंहर गांव में आके, त राधू कोर्राम घा हे अइसे कथे अउ। हाँ। त हम कथन, चल, मैं सोचेंव, मोरो लइका मन तो हो गे हे शादी के लायक। हाँ, हाँ। त चलो रे, चल लड़की देख के आ जाबो, उहाँ पता मिले हे कहिके वो लड़का मन ला धर के लाहूँ। अच्छा, त तुमन ह लड़की देखे बर? हव। अच्छा, ठीक हे, ठीक हे। त लड़का मन ला लाहस? हव, ये दे, ये बड़े हरे, अउ वो नीचे में बइठे नी, ते छोटे हरे। ये लड़का मन ह? हव। ये बड़े, वो छोटे? हव। चल, ठीक हे। अरे, ए बाबू, ओए, एती आ तो। ओए, ओए। वाह। ओए, ओ, बोलो, क्या है? अच्छा, अच्छा, हिंदी में बात करथे रे भाई। त का पढ़े हस रे बाबू? हैं? का पढ़े हस कथों? ये ह गड़बड़ कर दी का रे? ए भैरा, ए तोला बलाथे जा रे। का पढ़े हस जी? का किहिस? का पढ़े हे कहाथे रे? पढ़े वाले। पढ़े वाला बात बोलत हे। पढ़े वाले। हाँ, हाँ, हाँ। का पढ़े हस कथों जी? मैं त नंगत पढ़े हँव। अरे, हाँ। कस के पढ़े हँव। हाँ, हाँ। अलकरहट पढ़े हँव। अरे, ये मोर टूरी मन ला जादा पढ़े होही का भाई? मोर दिमाग खराब हो गे। हाँ, हाँ। पांचवी में फाइनल कर देंव। कते स्कूल में पांचवी में फाइनल करत होही कथों। ले ठीक हे भाई। ए, ते आ जी, ते आ जी। ओहो, का होगे जी? ते का पढ़े हस जी? हैं? ते का पढ़े हस? अरे पढ़ई लिखई मत पूछ। हाँ। तोर टूरी ल दे देन जी। अइसे कइसे दे दूं जी? त मोर पढ़ई सुनबे जी। हाँ, हाँ। अरे तोर टूरी ल दे दे, मैं ह जिनगी पानी कर लूं, त मोर ऊपर विश्वास नइ हे सगा तोला जी। सुनत हस जी, आजकल बेटी देथे ना, सब चीज ला पूछ के बेटी दे जाथे। हाँ। हर इंसान सोचथे कि मोर बेटी बने घर जाए, हाँ। बने खाए पिए कहिके। हाँ। एकरे पाय के हर चीज ला पूछे लगथे। तुमन ला बिहाव करना हे त करो, नी त मैं जात हों जा। ते इहाँ ला ले हस त भैरी कोन लेगही रे? ते लेगबे। वाह। चल, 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 भैरी तैयार होने वाला हे, ते काबर लहव धरत हस? सगा। हाँ। महूं पढ़ेंव। हाँ। रात दिन गेंव। हाँ। 9 से 1 बजे तक। हाँ, हाँ। अब तो कॉलेज हा 1 से 2 बजे तक होगे। अरे बाप रे, ये अब्बड़ पढ़े होही तइसे लगथे भैया, गेबे नइ करे हों कथे दादा। ले कोई बात नहीं। अउ तुंहर खेत खार कति कोन हे जी? हैं? खेत खार? वाह, भैरा, वह खेत खार पूछत हे रे, खेत खार पूछत हे। तुंहर खेत खार कति कोन हे कथों जी? खेत खार में मत जा। हाँ। दू ठन कुकरी फारम न रे। हाँ। अच्छा। तोर टूरी जाही। हाँ। साग नी रही। हाँ। एक ठन चियाल मुर्गे, एक ठन उसन। जी। दू ठन बोर। अरे बाप रे। एक ठन बोर में तो पूरा धुर्रा फेंकत हे। अब एक ठन बोर में बिना मशीन के पानी गोद, गोद, गोद करा। ए! कते बिना मशीन के पानी ह निकल जाही कथों, वो का हे, हमन गरीब गुंडा आदमी। हाँ। जी, हाँ। चुरथे त खाथन। वो चुरथे त दुनिया खाथे जी। नी चुरे ढाबा चल देथन। वाह जी, ढाबा वाले हो। चले, कोई बात नहीं। ये सगा। हाँ, काय जी? तोर लइका मन ल मैं देख डरेंव। हाँ। अब का हे? अब मोरो लइका मन तोर लइका मन ल देखही, हे नी? आजकल लड़की लड़का के मन दिन, अरे उनकर पसंद से हमर पसंद। सही बात हे सगा। ले ठीक हे, मैं ह मोर लइका मन ल बुलात हंव। चल ठीक हे, बुला ले। यहू टूरी मन ठउंका जन कहाँ चल देथे। चंपा, अब ये चंपा चमेली हो। ये टूरी मन काकर घर चल दिस कथों भाई। अरे ये चंपा। टूरी मन आ गे। का होगे? तुमन कहाँ गे रहेव? कहाँ गे कथस? ती मार बुता ऊपर बुता ल बढ़ा देथस। वाह। पानी भरे ल गे रहेन। हमर घर सगा आहे वो। सगा आहे? हाँ। हाँ, मोर नानी मन आहे ना। तोर थोथना हे। तोर नानी आही। कभू तोर नानी आय, तोर नाना आय। तोर नानी नाना आ होही कहाथे। अरे, वो तोर नानी नहीं आहे, तोर नाना नहीं आहे। त कोन आही? अरे, नवा सगा आहे, नवा सगा। नवा सगा आहे? हाँ। आई। वाह, तुमन ला देखे बर सगा आहे वो। देखे बर आहे? हाँ। आई त हमन त अभी नान नान हन त ना या। का हा नान नान हन? हमर उमर नहीं होय ना वो। अरे देख बेटी, तुंहर उमर होगे शादी करे के लिए। तब मैं ह इंचे के ईश्वर भैया ल बता रहे हंव, अगर सगा ही बने असन, ते भेजबे जी कहिके। त उही ह भेजे हे कथे वो। तुमन एक काम करो, हाँ। दूनों बहिनी जाओ, लोटा म पानी धर लो, अउ सगा मन ला देख के आ जाओ। ए! हाँ गा। टूरी मन आत पाउडर धरे चल तैयार हो। वो टूरी मन आत हे। त? भगवान कसम। गऊ, मैं पाउडर धरे हंव रे। अउ? मैं पाउडर धरे हंव रे। अउ ते लिपस्टिक धरिस रे? नी धरिस रे? वो, मैं धरे हंव जी, लिपस्टिक। एक नंबर लिपस्टिक। चल लगा रे, लगात रे, लगात रे भाई रे, लगात रे। कैसे मुंह आ गे रे? हाँ, रुक रे। हाँ, रहा रे, दे करौ रे। अरे रहा। ले बैठ तो, बने लगाबे, आई ते एक बार में पसंद होना चाहिए। लिपस्टिक लगा अंदर, बैठ रे, बैठ रे। कहाँ लगा देस रे अंधरा? हो गे ना? आई चल बहिनी। ये धरे हो ना यार। कैसे कर दे? आई देख ना गा, ओमन काला कर चुपर चुपर के आए दई अलकरहा दिखथे। ओ देहा तो लाल बेंदरा सन दिखत हे, दे, दे। लाल बेंदरा सन दिखत हे? ता? तुमन काला देखे हो, कतरन के सगल देखे हो? ये लइका मन काबर मजाक करत होही कथों भाई। मोला देख के आन दे। या, ये कैसे पंडरी पंडरी दिखथे, बखरी डाहन कोई घुरवा उरवा में त नहीं गे रिहिस होही। मोला घुरवा में झपा होही तइसे लगथे। अब चश्मा लगा हे, एकर आँखी कान दिखथे कि नहीं दिखे, महूँ बन देखा नहीं पाहूँ भाई। ले कोई बात नहीं। सुना, सुनो नहीं हो? हाँ। ये रहना। ये है ना, ये है बड़े हरे। ए हा? हाँ, वो है। आई। अउ ये है छोटे। आई छोटे है, हाँ। टोपी वाले हा? त ते है बड़े। हाँ। त वो बड़े पसंद तोर बर। अउ वो छोटे तोर, त पसंद है कि नहीं है? पसंद है गा। अउ तोला हो? पसंद है गा। हाँ, ले ठीक है, ले जाओ। तोर वाले कैसे दिल लगा गोठियाथे? आय? कैसे करथे दिल लगा गोठियाथे? ओला आन तो दे, तोर के तिमकहूँ तब चिल्लही। ए तो तुंहर घर के कथस? हाँ। हमर घर कर बिहाव हो कान दे। हाँ, हाँ। पहली दिन तो इतना पिटाई पीटूं, मोर दिमाग के खराब हो गे। ता सुनत हस सगा? हाँ। अब मोर लइका मन तो पसंद कर डरे। हाँ। अब तोर लइका मन ला पूछ ले रे भाई। चल ठीक है, मैं लइका मन ला पूछ लेथों। अरे ये चंदू, ए, एती आ बेटा। आई, मैं टूरी मन सन जात हूँ। अरे, नहीं। वो मन ह कहाँ जात तेला जानत हस ते? अउ ओकर मन सब पाछू पाछू जात ह। एती आ, चल बैठ, बैठ। हाँ दादा। देख, अभी लड़की आ रही दू झन। हौ। पाँव पर के गिस। हौ। देखे कि नहीं देखे? मैं चश्मा पहिने रहे। त चश्मा पहिने त नहीं देखे रे। वाह, देखेगा। त पसंद है इसकी नहीं, केदे ल पसंद करे? एक नंबर। अरे त केदे ल पसंद करे हस? बड़े वाले ला। बड़े वाले ला? दाजी। वाह बेटा, ते सही पसंद करे हस। बड़े वाले ल करे हस ना? हाँ। वो दिखे बर तो बड़े दिखत हे। हाँ। लेकिन वो उमर में छोटे हे। हाँ। मैं हा ठगा गेंव गा। कैसे रे? अब मैं हा वही बड़े होही। वाह। अरे ते छोटे हरस ना ओकर ले। हाँ। तो छोटे ल पसंद करे हस ते। हाँ, बने हाँ। तो करे हस ना? हाँ, वो छोटे हा बड़े। बड़े। अउ बड़े बड़े हा छोटे। तब वो छोटे दिखत हे, बड़े तेला वोला पोलियो नहीं हे? वाह रे पोलियो वाले। पसंद आइस ना तोर? हाँ। चल ठीक है, वो भैरा ल पूछथों। ये भैरा। अरे ये अभी लड़की आ रहिस हे, त पसंद करे कि नहीं रे? लकड़ी लाबो कथे का? वाह। अरे टूरी रे, टूरी। टूरी ल पसंद करेस नहीं। अउ ते कते वाले ल करेस? वाह, मैं बड़े वाले ला। चल, बचे खुचे मोर। वाह। वाह रे भैरा, बचे खुचे मोर वाले। दू झन लड़की मन आ रहिस हे, एक झन ला वो पसंद करिस, त एक झन ला ते नहीं करस। वाह, चल बे, दू झन ला मैं लेगहूँ कहे। वाह। का ते हा दू झन ला लेके का दौरी फांदबे रे? अउ मैं हा भूरी के बरात में जाऊं। भारी वो हिसाब जमात हे। मोला या अतना च बता दे, पसंद आइस कि नहीं आइस? हाँ, पसंद है, पसंद। पसंद आ गे ना? हाँ, हाँ। चल ठीक है, चुपचाप रहे रहा। बात ला आगे बढ़ा, हाँ। फट। ये सगा। हाँ। जैसे तोर लड़की मन मोर लड़का मन ला पसंद करिस। हाँ। वैसने ढंग से मोरो लड़का मन तोर लड़की ला पसंद कर डरिस। अइसे? हाँ। त सुनत हस सगा। हाँ। अपन ला ज्यादा टाइम करना ठीक नहीं है। हाँ। काबर लड़की लड़का के मन दिल आगे थे। सही बात है। चट मंगनी पट बिहाव करना है। हाँ। त तुमन हा लड़का वाले हो। हाँ। है नहीं? बाजा लगाना तुमन ला है। चल ठीक है सगा, लड़का वाले हमन हरन, बाजा वाजा सब हमी मन लगा दे हन, है नी? हाँ। मोर लड़का मन ला मैं भेजत हों बाजा बर। चलो ठीक हे। अरे ये, एक काम कर, तोर दोस्त हवे का रे? मोर दोस्त पिंटू ल बुला के ला जा। ते एक काम कर, एकर दोस्त ल बुला। ए घलो बुलाबे। हाँ। मोर बड़े भैया ईश्वर भैया ल घलो बुलाबे मोर बिहाव। ईश्वर ला? वाह, वो गोतियार ला तको लेगबो। ओ जगदेव गोतियार ला। भूल बला के ला जा रे, जा रे। जल्दी ला तहन बाजा खोजे ल जाहूं। अरे पिंटू रे। काय बे? साले दुनिया ले बाहिर चिल्लात हो। आराम से, आराम से। ए, ए भाई रे, ए दादा। हाँ। वहाँ दे, लुड़ुंग, लुड़ुंग आवत हे गा। अरे ये चेचक में चेक, ते छूत भाई खड़े रह एकरा। अउ मैं वहाँ एक टुरा ल काकर बसरू आथे कहा। तोला देख के देख ना वो मन डर्रात भागत हे। ए, क्यों डरते हो रे? वाह, वाह। कहाँ गे रहे जी? बड़ जान में लेट लगाए। हैंगकांग गे थे, हैंगकांग। वाह। कहाँ? हैंग मारत रिहिस कथे। वायरस आ गे हे का? हैं? ये वायरस ला पूरा सॉफ्टवेयर मारहूं मैं। What समस्या? हैं? समस्या हे ना नची? समस्या हे। चल ना भाई, बाजा लगाबो यार। काबा यार? हमर मन के बिहाव होही। दार लुलु हो, तू एक मन चल कर थो। त का दिन भर से हालतेच रबे। त हमर असले आदत हे सर। तब सुन ना जी, ए तोरो होही बिहाव, फेर इही कंडीशन से मिलही फेर। चला ले बने यार। चलही ना। ते एक काम नहीं करत जी। चलो जाओ। बचपना में जिमी कांदा नहीं खाए रहते कच्चा वाले। अरे एक काम करो तुमन हा, तोर बाजा पता हे ना, कहाँ बाजा अच्छा हे? जाओ तुमन बाजा खोज। बाजा अच्छा हे रे? इधर जाते हैं ना। कहाँ? महाराष्ट्र गोइंग। वाह। वाह। ए रे, ए चेचक में ते कहाँ सीखे हस रे अंग्रेजी? चल, चल भाई, चल भाई। चल चिल्ला बाजा वाले। ए देवी भैया। का जी? ए तुम्हार बाजा खाली हे का यार? कब बा यार? अभी बस कोरा चाहिए ना जी। हाव, खाली हे ना। त के हजार लू? 15,000 दे दू। सब बेकार हे यार, अब्बड़ महंगा कथे। एक काम करथन न जी, हमन ह जादा नी देन, हाँ, हाँ, हाँ। काट कुटी के राउंड फिगर में 20,000 देबो, 20,000। जमही, जमही जी। हाव, जमही ना। ठीक हे ना, मैं 25,000 ला फोन पे कर देथों। हे! वाह रे। एती यार, ए, एती यार, मैं तुमला पूछथों, ओह 20,000 कहाथे, अउ ते फोन पे में कतिक? 25,000, त कतिक होगे? 45,000। त 45 जादा हे कि 15 जादा हे? बाजा वाले मन 15,000 में तैयार होथे। चल, एक घाव स्टार्टिंग करवा के देख तो। चल, एक घाव बजाओ यार। मेरा वाला फुटलू अंतर का। अउ एला देख, नानचुन ला धरे टिंगड़िस, टिंगड़िस, टिंगड़िस करत हे कर। मजा आगे भाई बाजा को, मजा आगे। चल रे, चल रे, बिहाव तैयारी कर, बिहाव तैयारी कर। चल, चल, चुन माटी एक तरफा, एक तरफा। मजा आगे, चल चुन माटी जाओ। ए, ए, ढेरहिन हो। इही जगह कोड़ बनवाओ। हाँ रे, चल। चलो, धरो। ले चल। धीरे धीरे। साबे ल कह। चल वो, मुंह साबो। वाह, तैयारी हो गे। चल बैठ जी। ते पहिली बैठ। मैं पहिली बैठूं। हो गे रे। वाह रे, वाह रे, तेल ही तेल हरदी चघइया। केते हर साती म चघ के तेल हरदी चघात होही कथे। अरे पिंटू, हरदी में आँखी नींगे रे। हरदी में रोगहा। आँखी म हरदी नींगिस होही भैया। हाँ, हाँ, ओसने, ओसने, ओसने। चल रे, बैठ रे, बैठ रे, बैठ रे। त कैसे? आज जा, भर मर जाओ, मैं बिहाव विहाव नहीं करूँ। आ ना, ओला समझा भाई, आ। त कोई साती ल मसकबे, मर जाते हूँ अभी तक। अभी तक। ते एक तो पहली बार बिहाव होथे रे सुदामा, ते काबर ओकर ऊपर चघथे रे? चल, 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 दोहा पार भाई, दोहा पार यार। टार यार, हमला एक एक करे दू त। वाह। ते ईश्वर भैया ल बताओ, लात हो किस फोन लगाए रे। हाँ, फोन लगाए रे। ये बहिनी, ये रेचका निचट मंदहा हे का वो? जा मर। जा मर, रेचका कहा। जिहाँ जाबे तिहाँ जान मंदे ला खोजत रहिथे ना। सुन ना, एकर भरोसा बैठबो त दिन पहा जाही। चल ना, दोनों झन दोहा पार के नाचबो वो। अरे पार तो। अरे, अरे। पोता, पोता भैया, गोर पोछे कर कथे पोता गा। अउ हमर समधी मन आरुग गोबर चोता गा। ए पार नरवा जी। हाँ। अउ बीच में केंदला होय जी। हाँ। हमर सब दिन बर केंदरा लइका होय जी। अरे नदिया तीर के पटवा भाजी पट पट। घर घर डौका बनाए, घर घर। अरे साग रांधे भात रांधे मरवा रांधे भात। बने तोला जाने सगा मड़वा डारे। हाय, भाई रे। तोर ब्लूटूथ चालू होगे का? एक कन कैच करत हे। भाई, अब हमारा पाग नहीं नाचो यार तुमन। हम नहीं यार। हाँ यार, एकदम नहीं है ना। बाहू अभी वो। अरे, पाबो, त हमला नेंग देबे तब पाबो। दे, दे, देख ले। ले ना, ए ढक्कन। का देबो की? नेंग दू कथ। कते डहन नेंगबो? ए मतलब। चल पार भाई, पहिए मन। पार ना यार। अरे रे रे भैया। हाँ। का तो रहे हो जगन्नाथ जी। हाँ। अउ आधा बीच में से एक दिन हुप, हुप। कहाँ हुप से कथे? ए? तेकर हुप से कथे? और हनुमान कथे, वाह, हुप कथे। जात रहे हो जगन्नाथ भैया। हाँ। अउ सेक दिस हनुमान जी। हाँ। पर के बेटी, पर के बेटा, जोड़ दिस भगवान जी। रे, काबर रोवत हस रे? बनेच नाचत कूदत हो। भैया मन ला गिरा दिस अउ। गिरा दिस? त मैं तुमन ला बार-बार समझा रहे हूँ कि बेटा मड़वा में ज्यादा पानी मत डालू, ऐसे कही के बोले रहे हो कि नहीं? हैं? कस के पानी ल डाले हो, मड़वा पूरा चिखला हो गए हे। अब नाचत नाचत बिछल के गिर गे त का करही? हैं? अउ गिरा दिस त। त असने गिराई। त वैसने पानी डालो। हाय, ले देख बाँचे रे। रोनहा गतर, चल उठाओ मला। उठ गा, उठ भैया। देख रे। वहू ल उठा रे, वो कैसे तनिया दे। उठ ना गई। हाय, आहा काय, अउ बिहाव करे के होही त मैं मरचा के बिहाव नइ करूँ। ये सगा। हाँ जी। अब काहे नचई कुदई तो होगे, तेल हरदी सब होगे, है नी? हाँ। अब सीधा मौर सौंपबो, है नी? हाँ। मौर सौंप के टिकान बैठार देबो, ओकर बाद टिकान उसाल के बिदा दे दू, तान हमन अपन घर चल देबो। चलो ठीक है बाबू। हाँ। अरे ये बाबू। हाँ। ये दूल्हा मन ला बैठाना जी। दूल्हा मन ला कैसे करहूँ? बैठार कथों का? हाँ, फिठारहूँ। अब लगिन लगाना है ना? हाँ, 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 हाँ। लगाबो। हाँ, हाँ। बैठ जी, बैठ। कहूँ बैठ जी, ओकर जी। अरे कुर्सी में बैठा रे बाबू, कुर्सी में। अपने बैठार की। अरे, हे! भैया, आना का? अरे, कइसे गजब के हे लइका मन हा कथा भाई। ए, मार गारी खवाबे का अंते में। कइसे जी? ए डाहन काबर आथस त यार? तब पेशाब पानी घलो नइ जान दूं यार। कते अभी दूल्हा बने तहीं। वो हव का जी, मैं भुला गे रहेंव। ओला बने बैठा दे। या, ये कइसे करथे मन हा कथे? ए! हो गे रे। हो गे, हो गे, हो गे। हो गे, हो गे। एकदम जोहार ले। मजा आ गे। देखो बेटी हो, आज तुमन ओ घर में जात हो, आज तुमन मोर लिए पहुना हो गे बेटी। देखो बेटी, अपन ससुर ला बाप के तरह मानहू बेटी, ननद ला बहन के तरह मानहू, अउ देवर ला भाई के तरह मानहू बेटी, अउ अपन पति ला देवता के समान मानहू बेटी हो। देखो, ओ घर में जात हो, ओ घर ले मरे निकलहू, फेर जिंदा मत निकलहू। ए तुंहर बाप के जबानी बेटी हो। सुनो तो बेटी। संगवारी हो, अब जम्मो झन ला मड़ई मेला के